हो लग्गी कुँड़ुख़रो, इन्ना नम्है मझी बरचकस रअदस अलीपुर दुआर ती कालू उराँवस। और आस 20-25 साल ती तम्है पद्दा नू पूजा धजा गुट्ठी नन्नुम बरआ लगदस। एकासे का नाम अख़दत कि कुँड़ुख़र हुल्लो परिया तिम पूजा धजा नना लगियर और आरिन प्रकृति पूजक बअनर। तो इन्ना नाम कालू उराँवस ती अख़आ बेद्दोत कि इबड़ा पूजा धजा एकासे मनी और आस एकासे नन्दस। तो सबसे पहले बंगायो, एन निंग्है ती परिचय मेना बेद्दन, निंग्है नामे पद्दा गुट्ठी, तो कटिकुन परिचय चिके कुँड़ुख़ारिन। हेलो। हाँ, मेंदरा ली। हाँ, मेंदरा ली। तो एंग्है नामे हिके कालू उराँव। एन अलीपुर डिस्ट्रिक्ट, उत्तर बंगाल ता मादरी ब्लॉक पड़ारी और पद्दा मंजा सिसोबड़ी हाट। तो एन एंग्है नॉलेज से लेखे मा रहचा, आ बारी ती एंग्है भीतरे ओन्टा चिंता बरआ लिया, जे एन एंग्है परिया नू एकासे ननोन, एकासे पूजा का मंती दंती ननोन, पूजा पहुर एकासे ननोन, एड़पन एकासे सम्हराओन, एन्ने ओन्टा चिंता बरआ लिया, कुँवार परिया नू। तो अन्ने मनते मनते जब एंग्है जुड़ी पति मंजा केरा, एड़पा पाली ही कोत्था चइल बरचा, एड़पा पाली ही माने भरिया। तो आ शुरुआत नू एंग्है जिया अक्कुन भटकाराना शुरू मंजा केरा। कभी याद बारी एन मिशन मनो कालोन। कभी याद बारी एन कबीर पंथ नू एक्सेप्ट ननोन, कभी बारी हिंदू धर्म नू एक्सेप्ट ननोन, एन्ने माने जिया बंटवारा मंजा केरा। माने बेंजरका ख़ोख़ा, बेंजरका ख़ोख़ा एन्ने मंजा, माने कौतूहल मंजा केरा, माने धर्म गही नीन खोज नना हेलरकय बा। हाँ, हाँ। तो एन्देरगे कि एम्है धर्म नू ऊ एड़पना गुट्ठी रई, खेंसो गुट्ठी, चुरखी, ओन्टा जीव ही माने कष्ट मनी, ई गुट्ठिन एरा पोल्लाल तन। एंगन माने बेस मा लग्गी। ई जीव हत्या, बलि प्रथा, ई गुट्ठिन। एन्देरगे कि एम्बस जब पूजा धजा नना लियस, आ बारी एड़पना बारी ख़न्नन मिंखा, माने ख़न्नन मिंखा लगियस। हाँ। मुंदा लगियस। ओन्टा किसिम ही माने आतंक चइल बरआ लिया। तो अन्ने आतंक गो रही केरा ढेर उल्ला तक। तो अक्कुन तो शुरू नंजकन तो एन्ने ओन्टा आल गने भेंट मंजस, जे आस सरहुल पूजा नन्दस, माने इय्यम शुरुआत नंजका रहचस डुअर्स नू। हाँ। आसिन नामे हिके शिवनाथ बाग। तो अइय्या जोगाजोग नंजकम केरकम, तो अइय्या कुछ कछनखरकम, ख़ने बढ़िया लग्गिया एंगन। तो बा, नम्है धरम तो बढ़िया रई, नम्है और दोसर तरह एन्देरगे भटकारो। हाँ। नम्है धरम नुम रओम, इदिनिम साफ सुथरा ननोम और आगे बढ़ोम। एन जन बहुत बढ़िया ता चइल बरचा, जिया नू संतोष, शांति को चइल बरचा। तब अइय्या बराबर, बराबर जोगाजोग नना लिया बिकम। तो जब जियन मंजस केरस, तो ख़ोख़ा नू दूधनाथ कुजूर। दूधनाथ कुजूर हेमिल्टन हेद्दे आर ही एड़पा तो अइय्या पूजा धजा मानी, अक्कुन गूटी मानी। तो आस गने जोगाजोग मंजा। ई दूधनाथ कुजूर ही आसी कत्था भी बढ़िया बढ़िया बरआ ली। तो अन्ने मनते मनते अक्कुन ई चाय पहान ही तम्बस देती दिम हिकस, तो आस गने भी जोगाजोग मंजा। एन्देर पहान आसी नामे, मौत कन गेलकन। तो जय होक, एन्ने मनते मनते एंग्है ओन्टा बढ़िया चिंता भावना बरचा, साहस बरचा, पर ख़ोख़ा नू इतरा और ओन्द धर्मेस ही दया बा कि चाला आयो ही दया बा कि भगवान ही दया बा, कोहाँ ददस एन्ने नंजस जे, मला, एमा अक्कुन ई खून खतरा ती पूजा मा ननोम। अच्छा। एम्बासी, हाँ, एम्बासी हन्निन मने एक्सेप्ट मा ननोम। बान किया नरियल, फूल, फल, अगड़म बगड़म ती पूजा शुरू नंजस। कत्तिक नू, फग्गु नू, नवा खनी नू, हुरमी नू, गाँव पूजा नू, हुरमी गुसन, मने शुरू नंजस चिच्चस। हाँ। तो एम तीन भई रअदम, एन तो होरमर ती सन्नी। हाँ। तो कोहाँ आबो शुरू नंजस अन्ने, तो मझिला आबो भी धरचस, एन भी धरचकन। तब अन्ने मनते मनते अक्कुन गूटी अन्नेम चलराली, एम्है खानदान नू अक्कुन, मने बलि प्रथा एड़बना सेड़बना मल्ला। तो नम्है जे पुरखा जे इड़बनुम बरआ लगियर और अक्कुन हूँ एड़बना, पूजा धाजा नू, ख़द्दी गुट्ठी नू और सोहराई नू, हाँ, हुरमी नू। फग्गु नू, है ना? और जितना पूजा धाजा गुट्ठी मनी अइय्या बलि चिअनर अक्कुन हूँ। हाँ। तो अदी की बिगर पूजा कंप्लीट मा मनी, पूरा मल मनी, एन्ने बअनर की। तो निंगा एकासे लग्गी, तो नीन अदिन बलि मल नंदय होले पूजा अद एकासे लग्गी निंगा के अद का हन्नी पूरा मनी? एंगन तो अन्नेम लग्गी, एंग्है विश्वास जे हुरमी मने धर्मेस ही ई सिरिजका कमचका हिके और एम तो जीव जंतु मन बिरिछ हुरमी तो आर ही खद्दर हिकदम एम। हाँ। आर ही खद्द खर्रा हिकदम। तो ई हिसाब ती एम्है खद्दन जुदे एमन बलि चिओर और पूजा धजा ननोर होले तो एमन एकासे लग्गो। जरूर खराब लग्गो। से लेखे एंग्है जिया नू बरचा कि जे मला धर्मेस ही खद्द खर्रा होरमर हिकदम, आ धर्मेस गे बा, ई देवता पितर गे बा, धरती आयो गे या चाला आयो गे, एन्देर गे, माने, ई बलि प्रथा चिअन की पूजा धजा ननोम। अच्छा, एन्ने इकन्ता कत्था मेना बेद्दन का, जैसे एकसन एकसन एका एका नू बलि लग्गी, अइय्या नीन ख़ेर बलि चाहे चिअम बा मल चिअदय बलि नू, होले अदी ही अड्डन एन्दरन चिअदय होले? आर ही अक्कुन एड़पा ता जे पूजा पहुर, इदिन एन मा बअदन जे नीम बलि चिआ कि मा चिआ, इदिन मा बअदन एन। तो आर पूजा पहुर आर अपना मर्जी ती नन्नर, खाली सुझाव चिअदन जे हुरमी जीवा जंतु, हुरमी तो धर्मेस ही खद्द खर्रा हिके, इदिन मने एन्ने नन्ना ती ठीक बा मनी, गाय अड्डोन सेवा नन्ना बढ़िया हेके, ई मन बिरिछन बछाबअना, ई नम्है धरम हेके, ई हिसाब ती मने बअदन ओन्द्रा। हाँ, तो ख़ेर बआ का ओड़ा ख़ाख़ा बआ, आद हूँ गा प्रकृति दिम हिके बआ। हाँ। आद हूँ धर्मेस गही कमचका प्रकृति गही सिरजाचका दिम हिके। हाँ। तो अगर अदिन एड़पनर होले आद हूँ गा मलदव दिम हिके, मने निंग्है सोचना एन्ने रई, एरा। हाँ, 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 हाँ। मने आर ही भी तो दुख तकलीफ कष्ट मनी। हाँ। वेदना बारी। तो ओन्टा जियन एन्देरगे कष्ट चिओम एन्ने बारी। तो अपना ख़ेक्खा ती एन एन्देर हूँ जिनिसन मा लवदन। अच्छा, अच्छा। एन्ने की इंजो गुट्ठिन भी मा लवदन एन। होले निंग्है ओन्ना मोख़ना हूँ एकदम मल्ला होतय, मैं इबड़ा गुट्ठिन मल्ला मोख़दय। ना, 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 ओन्ना मोख़ना तो ठीके रई, लेकिन दूसरा गर ही मने हन्नी नंजका, खेंदका, अच्छा। आबो, मने अपना अपन ती निंग्है पिटना छेड़बना एन्ने मा बरी, मा बरी एंगन अपना ती। ओहो, तो बेकार लग्गी। तो पूजा धजा जे पद्दा गुट्ठिन ननालदय, जैसे तेंगालदय कि 20-25 साल पहले तिम नन्नुम बरआ लगदय, पद्दा गे हुरमी पूजा धजा निंग्है देख रेख नू मनी। होले खेर एड़पना, चाहे चियम एड़पना, जे भी बलि प्रथा रई, अदी गे अड्डा नू एन्दरन बलि चिअदय होले का एकदम एन्दरनुम गा जरूर चिअदय होले भेंट अरगादय हो। मला, मने एन सरहुल पूजा नन्दन और करम भी गड़दन। तो विशेष नन की ई दू ठू तो मने ई गैरहा हिसाबे मनी। तो इया एम जैसे जेठा करम नू दूधी चिदम, नरियल चिदम, फल फूल चिदम, और अम्म चिदम, और एन्ने खीर मंडी चिदम, पुआ पकौड़ा चिदम, एन्ने और एन्देर। मने एड़पना ही एन्देर हूँ सीन मल्ला। अच्छा, अच्छा। बिल्कुल। अच्छा, और ओन्टा ई पूजा धजा नू, विशेषकर तो, मने झरा बआ चिआ, झरा हूँ चुरखअनर गुट्ठी एन्ने। हाँ, हाँ, हाँ। झरा मला, झरा भी मा चिदन। झरा एन्ने जिनिस हिके कि जे ओन्टा तो सरकारी हिसाब ती पाबंदी रई। हाँ। सरकारी हिसाब नू मान्यता मल्ला। और झरा एन्ने ओन्टा चीज हिके जे आलर ही ब्रेन अन डैमेज ननी। हाँ। आलारिन मने बिगड़ारी, आलारिन झगड़ा तरा ले हुई, निशा चीज। तो एन्देर हूँ निशा चीजन एन विरोध नन्दन और निशा चीजन बहुत गेच्छा उइकादन। माने पूजा गुट्ठी ती हूँ गेच्छा उइकादय बा? पूजा गुट्ठी नू भी निशा चीज मा चिदन। आ निशा अम्बन की दूधी चिदन जरूरी पड़ले। अच्छा। और सरहुल नू तो सृष्टिकर्ता धर्मेसी पूजा नन्दम और चाला आयो पूजा नन्दम। हाँ। तो या धर्मेसी नामे ती शुद्धु केवल सिर्फ मने कचा अम्म चिदम। कचा अम्म, है ना? हाँ। और ई चाला आयो ही नामे ती, और दूसरा दूसरा देवता पितर आलर ही नामे दूधी चिदम। तो नम्है जे पुरखा परिया तिम चलरआ लगी कि मुंजुरका आलर गे एकदम पचबल बअनर, चाहे पचबा आलर बअनर। हाँ। आर गे हूँ कुछ मंडी गुट्ठी चिअना, बहुत आलर अरखी हूँ चिअनर, झरा हूँ चिअनर, इबड़ा गुट्ठी ओना गे चिअनर, ओन्दा खेअनर आ बीरी हूँ, ओन्दा बहुत ओना लक्के ओन्दा ओना मोख़ा एन्ने गुट्ठी बअर गुट्ठी की चिअनर, तो हाँ। एन्ने गुट्ठी निम्है पद्दा नू मल मनी? जे गुसन एमन मेखनर। हाँ। असन आ गुट्ठिन मने चिआ गे बेद्दनर मला। हाँ। जे ओना लिया तमकू चिआ, बीड़ी चिआ, अरखी चिआ, एन्ने बअनर तो। हाँ। तो काटी कुन साइड नू इसन नीम चिआ। मने अच्छा। लास मइय्याँ मला। लास ही मुई बई नू मला। साइड नू। साइड नू मने निम्है जुद्दी दिल तग्गा ली जे चिआ लग्गो, होले इसन नीम आस नामे ती चुरखा चिआ। और नीम ओन्दर की एन्देर नन्दर नना। लेकिन अक्कुन जे लास मइय्याँ कि मुई नू बई नू अमके चिआ। एन्ने बातन। ओ, अच्छा, हाँ। साल नू ओंघोन ओन्टा पूजा बरई, अइय्या असमा गुट्ठी बारनर, छिरका असमा और इसुंग नू असमा गुट्ठी बारनर की अदिन पुरखर गही नामे ती मने टोंका तरा कालर की अदिन चिअनर हेबड़नर। अइय्या पूरा असमा गुट्ठी उर्मी दी रई बआ। तो आद पुरखर गही नामे ती चिअनर, तो आद मनी निम्है पद्दा ता? हड़गड़ी? हाँ, शायद हड़गड़ी बअनर। हाँ, तो अन्ने तो मने होरमर मिलरन की कानर तो देश नू एरदन तो। हाँ, हाँ। बहुत आलर एक संगे कानर, तो एम्है तरा अन्ने तो प्रथा मल्ला, तो साल नू एम अपना अपना हिसाब ती मने ई गुट्ठिन चिदम। अच्छा। मने अच्छा, ये पहान वाला जे काम नना लगदय, इदी एका बखर ती नना लगदय, और इदी ती पहले निम्है बाबा गर हूँ एन्नेम नना लगियर, पहना ही नलख नना। हाँ। और निंग्है एका साल शुरू नंजकय इदिन पद्दा ता पूजा धजा नन्ना? परिवर्तन भावना नू चइल बरचकन एन। हाँ। परिवर्तन भावना नू। बहुत चिंता भावना ननन की एन परिवर्तन भावना नू बरचकन। तो इबड़ा गुट्ठी जे पूजा गुट्ठी नीन परिवर्तन नंजकय बआ, बलि मल नन्ना, अदी गड्डा नू खीर गुट्ठी चिअना, ओन्ना मोख़ना चिअना, दुधी चिअना। तो पद्दा ता आलर गुट्ठी चाहे अगल बगल नू जे पद्दा गुट्ठी रई आर मा बाचर की इदगा गलत हिके, चाहे एन्ने मा नन्ना चाहिए, नम्है पुरखा ती जे चलरआ लगी अदिम नन्ना चाहिए, एन्ने मल बाचर गुट्ठी? मला, एन्ने मा बाचकनर। एन्ने मा बाचकनर अक्कुन गुट्ठी तो मने साइड साइड नू दुई एक झन बालियर। तो आर ओन्टा हेद्दे बरओर और ओन्टा कछनखरओर एन्ने मने मा बाचकनर अक्कुन गुट्ठी। अच्छा। तो अक्कु एन निंग्है ती अख़आ बेद्दोन का निम्है अलीपुर दुआर बआ का वेस्ट बंगाल बआ अजगो नम्है कुँड़ुख़र गही गा पुरखा परिया तिम ढेर बग्गे देवती गुट्ठी रहचा और चाला आयो रई दिम। और भी नम्है चूल्हा बआ का एड़पा देवता गुट्ठी हूँ रहचा दिम, पूजा नना लगियर। तो निम्है पद्दा नू एन्देर एन्देर पूजा गुट्ठी नन्दर? एम्है पद्दा नू, एम्है तरा अक्कुन मेन पूजा बअना ती, ई सरहुल मनी, गायरा हिसाबे, और करम। तो गायरा हिसाबे सरहुल और करम, और अपना एड़पा ता हिसाबे फग्गु, कार्तिक, नवाखानी, ई गुट्ठी मनी। तो अपना अपना हिसाब ती नन्नर एड़पा ता पूजा पहुर। तो गायरा ती जे नन्दम आया तो एम मने एकअम किसिम भी बलि प्रथा मा नन्दम। ओ, तो ये जे ख़द्दी बाचकय और करम बाचकय, तो इबड़न थोड़ा सा तेंगो कि ख़द्दी नू एन्दरन पूजा नन्नर? ख़द्दी नू पूजा एम नन्दम जे धर्मेस गुसन या सृष्टिकर्ता गुसन एम ओहरा बिनती नन्दम कि जे प्रकृति आयोन नीन बढ़िया सुरक्षित उइके, या डामाडोल अमते चिआ, प्रकृति आयो अगर बढ़िया से रओ, होले धरती आयो भी बढ़िया रओ, धरती आयो बढ़िया रओ, होले मान बिरिछ भी बढ़िया रओ, मान बिरिछ बढ़िया रओ, फसल अनाज बढ़िया रओ, होले एम उज्जा ओंगोम, ई हिसाब ती एम मने पूजा नन्दम। तो बहुत आलर बअनर का बीड़ी बेलस, है ना? हाँ। बीड़ी ने धर्मे के रूपे नू कुँड़ुख़र एरनर बीड़ीन, और हाँ। धरती, याने ख़ेख़लन, इदिन कनिया, मने दुल्हिन के रूपे नू एरनर। औंगे ना बअनर ख़ेख़ेल बेंजा, ख़ेख़ेल बेंजा। हाँ, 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 हाँ। तो मने बीड़ी बेलस गही और ख़ेख़ेल गही बेंजा मनी, एन्ने बेसे रई का? हाँ, रई, रई। बीड़ी बेलस, मने बीड़ी बेलसिन एम मने धर्मेस बअदम, और हाँ। बीड़ी बेलस तो एम्है वास्तविक हिके तो, ई तो मने हन्नी मने छपित रूप बा खाली विश्वास भरसा एन्ने तो मल्ला, ई तो प्रकाश मने प्रत्यक्ष एथराली, हाँ। बीड़ी बेलस। और धरती आयो भी प्रत्यक्ष एथराली। अक्कुन अपना अपना भावना हिसाब ती मने नेहर ख़ेख़ेल बेंजा हिसाब ती नन्नर और एम नन्दम, जमकुट या ख़ेख़ेल बेंजा भी मनाली, हाँ। बीड़ी बेलस भी पूजा मनाली, गोटा मने प्रकृति आयो ही, धरती आयो, ब्रह्मांड आयो ही पूजा मनाली, ई हिसाब ती एम नन्दम। मने ईद मेन रूप ती बीड़ी बेलस गही, यानी धर्मेस गही और मने ख़ेख़ेल गही, प्रकृति गही बेंजा मनी बा, अदिन चाला आयो बओ। हाँ। तो बीड़ी बेलस और ख़ेख़ेल गही, ख़ेख़ेल गही बेंजा। बेंजा मनी, इदी मुख्य हिके, अन्ने गा नन्ना नन्ना पद्दा और अड्डा नू और भी रूपे ती नन्नर, जैसे नैगासिन हूँ दुल्हा रूपे नू आलर। मेन इदिम हिके। अत्तानर गुट्ठी, किचरी गुट्ठी अत्तानर कि नैगास नैगनिन हूँ बेंजनर, मने ख़द्दी नू, एन्ने हूँ रई, मने ओन्टा प्रतीकात्मक रूप ती, है ना? हाँ, हाँ। तो एन्ने निम्है गुसन हूँ मनी, निंगन हूँ बेंजनर असन अनि मला, मला, मला। मला, एम तो बेंजकादम, एम तो काय दे बेंजरोम एम। मतलब, नेग गे, मतलब कि पहान हिकदय औंगे। हाँ, अन्ने मला। अच्छा, अन्ने मल मनी। हाँ, मला। एम खाली मेन पहान हिसाबे पूजा नन्दम, पूजा एम मने ई प्रकृति आयो ही मने शुभ मन्ना ही आरजी बिनती नन्दम धार्मिक गुसन। और ख़ोख़ा नू पहानगर अपना अपना पहटा ता, अपना अपना पद्दा ता भलाई गे चाला आयो गुसन ओहरा बिनती नन्नर। और पारिवारिक हिसाब ती महिलागर या एड़पा ता आलर लोकालिटी अपना अपना एड़पा हिसाब ती आर बरनर, आर अपना अपना एड़पा ता ख़द्द ख़र्रा, सय संपत्ति, गाय गोहार, ई गुट्ठी जाते बढ़िया से रअन एकन, कोड़ेम दव लेकन रअन एकन, साइज बरकत बढ़िया मनन, दुख तकलीफ मा मनन, आर ई हिसाब ती आर ऐसा असन पूजा नन्नर। तीन किसिम ही। हाँ। ऐसे मनी एम्है गुसन। तो ईद मंजा ख़द्दी परब गही या सरहुल बआ, और ओन्टा परब बाचकय कुँड़ुख़र गही आद करम परब, है ना? करम परब अक्कुन अंड़सा लगी, ई अक्कुन बरओ करम, गोट्टे एकसन एकसन कुँड़ुख़र रअनर, असन खूब नलनर, बेचनर, तोकनर, और खूब रिझ रंग हूँ नन्नर, एमनर, ख़जरनर, और करम डाड़ा हूँ गड़नर, अइय्या नलनर। तो इदी के बारे नू हूँ तनी सन तेंगा। करम परब के बारे नू। एम्है भावना करम हेके जे, एम तो खेती पाती गृहस्थी हिकदम कुँड़ुख़र, तो नम्है जे फसल अनाज मनी, काम गुट्ठी रोपा इदना गुट्ठी हुरमी मनी काली, मेन अनाज तो एम्है ख़ेस दिम हेके। मेन अनाज। तो रोपा ढोपा मुंजरी काली, मुंजरना ख़ोख़ा नू जाते मने ई फसल अनाज गुट्ठी पुष्ट बढ़िया फल फूल मनी, बढ़िया दव लेकन मना नेकन, बढ़िया बग्गे मना नेकन, ई रोगे पोका पिलुआ गुट्ठी मा धरा नेकन बअन की एम करम गड्डम और ओहरा बिनती नन्दम धरती आयो गुसन। तो इदिन एकासे बाचकय का मने कि खेती पाती हुरमी आलर नन्नर तले उसुरारनर कानर, मने फुर्सत ख़क्खनर होले इदिन करम तिर पूजा बरई, करम नन्नर, मने रोपा डोभा इद्दका ख़ोख़ा मनी। और इन्नु नीन की बाचकय कि एकासे गोहरा बिनती गुट्ठी नन्नर, तो ये गोहरा बिनती नेक ती नन्नर? नन्ताना पड़ारी, जैसे जे लेखा एम पड़हा रअदम। हाँ। एम मेन पहान रअदम तो। हाँ। एम, मने ई किताब बही अगड़म ई गुट्ठिन एरन की पड़हा बअदम। जे दिन नीन पढ़के। तो आर बअदन चिदम होले पढ़नर और पूंप, जवा पूंप, ई अम्म, दुधी, फल, फूल, उर्मिन आर गानर, अइय्या चिनर। तो एंग्है मेन्ना एतनेम रहचा का अच्छा फसल गे बढ़िया फसिल मनो, उपजा मनो, बअर की गोहरा बिनती नन्नर। तो एंग्है मेन्ना ईद रई कि नेक ती बिनती नन्नर, चाला आयो ती नन्नर का, धर्मेस ती नन्नर का, नेक ती नन्नर? ई धरती आयो ती। अच्छा, मने चाला आयो ती, है ना? हाँ, चाला आयो ही और धर्मेस ही, ई आदिन तो गोहरारदम दिम। हाँ। लेकिन मेन गोहरारदम जे धरती आयो ती में एकदम बअदम कि धरती आयो निया कोरा नू एम चिचिचकम अक्कुन नीन दव लेकन एमन अनाज चिके। रोग बेराग मा धरा नेकन, एन्ने बअन की एम मने पूजा धजा नन्दम। ओ। मने ओन तरह ती करम मने जे रई आद बरकत गे, अच्छा बढ़िया चेंप पुइयन नेकन और फसिल बहुत उपजा मनन नेकन होले कि और पद्दा नू भी रोपा डोभा मंजका ख़ोख़ा कुँड़ुख़र गे बीमार सेमार अम्बनर मनन नेका। इबड़ा गुट्ठी गेम बिनती नन्नर, है ना? हाँ, ती करम धरम, करम ही, करम दिम मंजा धरम, धरम दिम मंजा करम। तेम नन्दम रोपा गुट्ठी दाम, ई तो करमे जुन हिके। हाँ, हाँ। बिना करम ती तो मा मनी। माने हिंदी नू जे बअनर मला कर्म ही धर्म है, बअनर मला। हाँ, कर्म ही धर्म है। हाँ, धर्म ही कर्म है, कर्म ही धर्म है, है ना? माने कर्मा धर्मा ओन्टा ती मंजा बा। कर्मा धर्मा, औंगे कर्मा धर्मा ही नामे मंजकी रई एन्ने एम आस्था विश्वास नन्दम। अच्छा, ई करम मन्ना खंडो बीरी, मने आरिम खंडनर ने जे कि पेल्लर रअनर ने मल बेंजरकर रअनर और इन्ना पद्धत रई एकासे मनी। मने करम खंड मतलब ने खंड। रेलन काला क्या? बड़ा आदमी नहीं थे, ठीक है। गाड़ी गुट्ठी बरआ लगी लगी। ई झाझा हिके कनो। लॉन्ग सफर आबो। ठीक है, डिटेल। हाँ, एन बाचकन कि करम खंड मन्नन जे खंडा कानर, पेल्लर जोंख़र। हाँ। तो असन करम मन्नन ने खंडी, मने एन मेंदन का बहुत अड्डा नू उबुसनर पेल्लर पहले तिम और आ जे मल्लर बेंजरका और उबुसका पेल्लर तिम खंडनर, एन्ने, हाँ, हाँ। जोंख़र। हाँ, आर उबुसका रअनर, मने उपास नुम रअनर और कानर, साथे तो एम भी कादम, हाँ। और खेल गुट्ठी भी होदम, घंटा गुट्ठी भी होदम, नगरा गुट्ठी भी होदम। तो असन मने पहान घर जे रअनर आर कटिकुन को ओहरा बिनती नन्नर, हाँ। धर्मेस चाला आयो गुसन, धरती आयो गुसन, आदि शक्ति गुसन, हाँ। और असन बअनर की जे होआ बरचका दम, एड़ा बरचका दम, एम इन्ना करम परब मनाबओम, बअन की गोहरा गोहरी ननन की, मने कुंवार गर अरगनर। हाँ। मन्नू। और कुंवारी गर सादा इतनी किचरी नू झोकनर। झोकनर की, ख़ेख़ेल नू मा तिंगनर। खतरा मा। ख़ेख़ेल नू खतरा मा तिंगनर। हाँ, बढ़िया से धरनर। और मेर ती हेअनर, हेअन की तीन भौंरी बेचते बेचते मन किया बेचनर। हाँ। तले कुछ गीत गोविंद भी मनी, तले कास्तले बिदा मनन की बरदन। अच्छा, ई मन्न खंडना गही हूँ ओन्टा नियम रई बअनर का एकदा नू तीन गो डाड़ा किरकी रई। हाँ। तीन गो डाड़ा किरकी रई अदिन हूँ खंडनर, जैसे ओन्टा कला डाड़ा सीधा सीधा किरकी रई अदिन मा खंडोर। माने तीन ठो डाड़ा मन्ना चे एकदा डाड़ा नीन खंडदय। तो एन्नेम रई। एन्ने मना उंगी, लेकिन एम तो बंगाल नू तो एम बिना गुरु ही चेला मंजकादम अन्ने बेसे रअदम तो देश दुनिया ता नियम तो कटिक अलग से मनो दिम। ते एम हाँ, तो माने कि होले निम्है अलीपुर दुआर नू माने मन्न गही डाड़ा मन्ना चाहिए, इबड़ा गुट्ठिन मल एरदर बा। हाँ, अब आ गुट्ठिन मा एरदम, मन्न ही डाड़ान एरदम। ओ। बढ़िया बढ़िया डाड़ान एरदम और मने खंडदम। ओ। तो अक्कुन अन्ने नू तो बहुत बेद्दना पड़ारो। हाँ। नियम ती काना ती बहुत झिकोड़ मनो, दिगदरी मनो। अभी तो बहुत कोहाँ कोहाँ मन्न खखरी काली, अगना बहुत मुश्किल मनी काली। तो ओन्टा अक्कुन करम डंडी पाड़ोय, मेन्ता करम डंडी। अरे, करम डंडी तो एंगा तो गाला दिन तो अन्नेम। हाँ, एकअम से, मने एकासे ओंगदय अन्नेम, एकअम बई गा धर्मेस चिच्चकदस मला। हाँ। हाँ, मने दो तीन लाइन हूँ, एन्दा पाड़ा ओंगदय अन्नेम। काहे कि कुँड़ुख़र नैगस ती डंडी मेनोर मला तो बड़ा बढ़िया। अरे, करम डंडी तो एंगा तो गाला मल्ला तो अवंगे मा पाड़दन एन। अच्छा, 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 कोई बात मला। तो पाड़ना में जे करम नू जे बिनती नन्नर, आदि अन्नी ती, तो आदि नू बिनती नू थोड़ा सा तनिक तेंगा चिआ एकासे बिनती नन्ना पड़ा रई। जैसे करम मनाबअनर होले उपजा गुत्ती गे, खेती पाती गे हूँ, पूजा बिनती नन्ना, तो अदिन हूँ बिनती नू मेन्ता। तो ई भी कंठस्थ ठीक से मल्ला तो औंगे बआ लिकन एन कट्टी कुन किताब कोल्लोन की बओन चिओन एन्ने बआ लिकन। ओ। मने तो अक्कुन निंगा गे याद मल्ला बआ चिआ। याद मल्ला, जे गुसन एंग्है ई लिखचका जिनिस गुट्ठी, टूड़का जिनिस गुट्ठी, असन तो मइलकन तो अक्कुन दूसरा गुसन बअदन। हाँ। मला तो हुरमिन एन बओन चिओन का, एकदम एन्देर एन्देर बअना पड़ा रई, एकसन एन्देर हुरमिन। हाँ, नीनिम धर्मे रअदय एन्ने बअनर मला डंडी होता। हाँ, हाँ, हाँ। हाँ। अच्छा, ठीक रई, ईद गा ख़द्दी गही मंजा, करम गही मंजा, और निम्है वेस्ट बंगाल नू और भी, और एन्दरा एन्दरा पूजा नन्नर, मने और भी रई होते नम्है कुँड़ुख़र गही, जैसे बअनर एड़पा देवता गुट्ठी बअनर, चूल्हा देवता, और एन्ने एन्ने किसिम गही, नन्ने रकम गही पूजा थाजा गुट्ठी मनी, तो निम्है बंगाल नू और एन्दरिम नन्दर का? मन्नर कभी कभी तो एम्है तरा मने एन्देर और बओन, एन्देर एन्देर नाद गुट्ठिन भी मन्नर, मना लियर पहले पहले। हाँ। आलारिन मने बलि चिआ लियर, एन्ने भी मेंदरा लिया, तो आर ही तो वंश कुल अक्कुन एकदम चौपट मंजा केरा, अन्ने आलर ही। हाँ, दरहा गुट्ठी एन्दरा एन्दरा बआ लियर मला, अबड़ा हाँ, गुट्ठी। बीज कोचो भूत, होड़का भूत बआलर मला। हाँ। हाँ, ई गुट्ठी अक्कुन मा नन्नर। पूजा धाजा नन्ना ठीक रई, अपन विश्वास के बआ पत्ताना और वो नन्नम चाहिए अपन पत्ताना वैसे, लेकिन अत्तु के निंगा गे एन्देर फायदा मना लगी, मने अगर नुकसान मना लगी होले मल नन्ना चाहिए, है ना? अगर एन्दरा चीजन नीन पूजा नना लगदय और आद बआ लगी कि नीन इसिन पिट्टा चाहे चाकू ला चाहे एड़पा चाहे, तो इत्तु गा मानवता गही चाहे प्रकृति गही बआ नुकसान दिम मना लगी। तो नुकसान चीजन मल नन्ना चाहिए, मने अत्तु कुछ बरकत ख़क्खरआ लगी, होले गा दव रई भाई नन्ना चाहिए। अच्छा, इबड़ा बहनी पूजा गुट्ठी गही अलावे, काहे कि बंगाल नू नीम रअदर, तो असन बंगालिर गही प्रभाव रई और बंगाल नू विशेषकर दुर्गा पूजा और काली पूजा गुट्ठी बग्गे मनी असन। तो इबड़ा गही प्रभाव नम्है कुँड़ुख़र नू रई, नम्है कुँड़ुख़र इबड़ा गुट्ठी नन्ना? एड़पा नू तो मा नन्नर, गैरहा हिसाब ने आर गने साठगांठ मनन की पूजा अड्डा अड्डा नू नन्नर। मने आर गने मिलरअर की नन्नर, है ना? मिलरअर की अपन टिढ़ा, अक्कुन होरमर कानर मंदिर नू, तो कानर भोग गुट्ठी चिअनर, से लेखे एम्है बहुरिया गर भी कानर, अक्कुन जे कासनगर काय आ बहुरिया गर भी। हाँ। मिठाई सिठाई फाल फलंती होनर की, मने चिअनर और बरनर, ओन उल्ला। अच्छा, अच्छा। ओन उल्ला। बाधा मा चिअदन, एम्है मल्ली, फिर भी एन बाधा मा चिअदन। हाँ। निमन खुशी। मने कि ओन किसिम ती जे भी बअनर मला कि नेखा दिम इन्द्रिम भी पूजा धजा रई तो अदी गही इज्जत नन्ना चाहिए, सम्मान नन्ना चाहिए, मिलजुल के मनाबअना चाहिए। हाँ। तो एन्ने किसिम ती नम्है कुँड़ुख़र हूँ कानर, है ना? हाँ, हाँ, हाँ। ओ। मिला जुला मनान की। हाँ। और इन्द्रिम नम्है, इन्द्रिम और भी रीति रिवाज गुट्ठी निंग्है जानकारी नू रई, बेंजा पाही चाहे, और इन्द्रिम भी परब त्योहार नू, मने तेंगा बेद्दे होले दिन तेंगे। अच्छा, अक्कुन एम्है तो संस्कार बअना ती तीन किसिम ही संस्कार, होरमर ही रई तीन किसिम ही। तो ओन्टा संस्कार मना जनम संस्कार। हाँ। ओन्टा मंजा बेंजा संस्कार, ओन्टा मंजा मरन संस्कार। हाँ। तो अक्कुन जनम संस्कार नू तो जे लेखा पुरखा परिया नू नना लियर आ नेम रई जनम संस्कार नू, तनी मनी परिवर्तन मंजकी रई। हाँ। तो अक्कुन मंजा बेंजा संस्कार, बेंजा संस्कार नू एम भितरे मा नन्दम। अच्छा, एड़पा नू मल नन्दर? मला, भितरे मला, बाहरे, होरमर एरनर, एरा ओंगोर, जाइत पर जाइत होरमर, सन्नी कोहाँ होरमर एरा ओंगनर। तो एम्है पद्दा तरा गा, एम्है पद्दा गुट्ठी नू गा, एड़पा भितरे कोठा नू चाहे भितरे काम ढाबा नू ओनर की बेंजनर असन पट्टा गुट्ठी रई, है ना, अइय्या ओक्तानर गुट्ठी की बेंजनर तो अब होरमर पोल्लनर एरा अइय्या, मने जे मुद्दा मुद्दा रअनर पाहियर गुट्ठी, हाँ। और एड़पा तर गुट्ठी रअनर आरिम एरा ओंगनर बा। तो एनिम अन्ने बेंजरकादन, एन भी। हाँ, हाँ। एन भी भितरे पट्टा मइय्याँ बेंजरकादन, अक्सी पट्टा मइय्याँ। हाँ, हाँ। तो एंग्है पाला जब बरचा, हाँ। ख़ने तो एम्है जे ई दूधनाथ कुजूर, शिवनाथ बाग, इबड़र जे गुरुगर रअनर। हाँ, हाँ, हाँ। तो इबड़र बाहरे नन्नर। तो आ जिनिस ठु एम्है भितरे चइल बरचा, एन भी बाहरे ननोन। एन जैसे लेखा भितरे मंजकन, मंजकन। एम्है परिया नू एन बाहर भितरे मा ननोन। एन्ने बअन की बाहरे, हाँ। मने शपथ वाक्य पाठ नन्तादन। शपथ वाक्य जे एन जिनगी भर गे निंगन अपना ननालदन, एकअम किसिम भी दुख तकलीफ मा चिओन, भरिया जिनगी भर गे होआलदन, ई धर्मेस जाते एम्है जुड़ी गुट्ठिन मने बिलग मा नना नेकन, एन्ने मने शपथ वाक्य पाठ नन्तादम एन। मने कि हनी मड़वा नू बेंजा मनी होतई बा? हाँ, मड़वा चिआ। मड़वा चिआ मनी, मड़वा मंजा तो मड़वा नू तो मने मड़वा दिन रई, तो मड़वा ही बीच माझी नू और ओन्टा मंडप मनी। हाँ, हाँ। बंगाल हिसाब, मने मंडप मनी ख़ोख़ा नू एन तइयोन निंगाई गुसन ई हन्निन। पहिले रहचा डिलीट मंजा केरा उर्मिन मड़वा गुट्ठी। बड़ी मेहनत ननन की 1000 रुपया, 500 रुपया, 2000 एन्ने खर्चा नन्नर की मंडप कमनर। मंडप कमनर, है ना? हाँ, आई चाली नू। चाली नू खूब सुंदर से कमनर और असानिम बेंजा गुट्ठी मनी, असानिम हुरमी जुहर, पक्षी, लोढ़ा, सिलोट, हुरमी असानिम, असानिम सिंदरी गुट्ठी टूड़ना मनी। अच्छा। जाई होक, मने डिटेल्स एन तइयोन जे, हाँ। वीडियो किनी है। हाँ, तइके, तइके। डिटेल्स तो ये इसन बेंजा नू, मने मड़वा नू ई सब मंडप गुसन बेंजा गुट्ठी मनी। और इबड़ा मड़वा गुट्ठी गड़ना गे हूँ कुछ नेग गुट्ठी रई। हाँ, रई अन्नेम पच्चा परिया ता लेखेम। जे लेखे पच्चा परिया नू झारा गुट्ठिन तिड़ालियर तो, झारा गुट्ठिन तपवान चिआलियर। हाँ। एम तो झारा मा चिदम, असन कभी कभी बतासन चिदम और कचायम। देवता पितर गोहरा गोहरी ओन्टा दिन हिके, हाँ, दिन हिके। अच्छा, ओन्टा बेंजा ननो बीरी, मने बिंजरू कुक्कोसिन और कुक्कोइन दोनों ही ने बिंजू ने बेंजा लगिया आ पहानस, मने आरिन तिगाबअदस बा, मने समझादस कि नीम बहुत मया प्रेम ती रअके निम्है वंशज बढ़रअन नेकअन, नीन अगर मुक्का अगर असमा मेख्खा लगी होले नीन ओन्टा मोख़के या निंग्है आलस दू ठो चिके और मेतासिन हूँ बअनर कि नीन निंग्है आली गे एकदम निंग्है ती बग्गे चोन्हा ननके, प्रेम ननके, और एका मतलब बीमार मनो होले अमके अम्बा दिन तो दुख सुख साथ चिके, एन्ने बअर की आरिन समझानर गुट्ठी का? हाँ, हाँ। आदिन तो बआलदन, शपथ पाठ, कसम, मने मोख़ताना पड़ारी। ओ, अच्छा। आरी, जे आर अलग से मा मना नेकन, छुटा छुटी मा मना नेकन, और धर्मेसिन, धरती आयोन मना सुनाना नेकन, अपना धर्म गुट्ठिन, बढ़िया से चिंता भावना नना नेकान, एड़पा पल्लिन साफ सुथरा मना नेकान, नना नेकान, ई गुट्ठिन बअना समझाना पड़ा रई। मने मने कसम। हाँ, मने कसम ओक्तानर पब्लिक ही सामने, आलर की सामने। हाँ, जे और मने ई लेखे बअना पड़ा रई जे ख़ेख़ेल मंजा ख़ेख़ेल धरती आयो, मइय्याँ मंजा सिरजन बिरजन ननू धर्मेस। ई सिरजन बिरजन ननू धर्मेस और धरती आयो साखी उइयन की, अगिन बरमा बिरी, अगिन बरमा बिरी बअनर। तो साखी उइयन की एन मने कसम मोख़ादन बआलदन कि एन इन्ना ती ई आलिन अपना एड़पा ता अपना संगी रूप नू अपना कमालदन, ननालदन, अपना बेंजरालदन, ई किसिम बअन की मने पाठ नन्ना पड़ा रई। 10 पंच होरमारिन, होरमार ही आगे नू। हाँ। होरमारिन नाम बअन के, किताब रई तो, किताब तो मल्ला तो ना होंगे, ठीक से। हाँ। हाँ, हाँ, हाँ। मने ओन्टा इया बढ़िया, मने ओन्टा दव लग्गा लगी कि नीन जे फैसला नंजकर कि बहरी बिंजोत, तो बहरी बिंजका ती जाको असन जे पहियर गुट्ठी रअनर, पद्दा ता आलर रअनर, आर हूँ एरनर, और ओन किसिम ती आर गही सामने नू बेंजा मनी, तो आर ओन्टा गवाह मन्नर कानर बा। गवाह मन्नर, हाँ। है ना? और एड़पा भितरे नीन अगर दो चार गो आलर गही मझी नू बेंजालदय तो पब्लिक एरा मा लगनर एका ने रहचा ने बेंजरा। एन्देर मंजा, एन्देर मा मंजा, मा एरा लगनर। खैर, बअना कुछ मल्ला इया, क्या होता का कुँड़ुख़र गही रीति हिके। लेकिन मने बहरी बेंजका ती एन्ने फायदा मनी कि गवाह होरमर एरनर आलर गही। होरमर एरनर, जाइत पर जाइत अड्डो। हाँ, होरमर एरा ओंगनर। हाँ, हुरमी, होरमर, हुरमी मने एरना बेसे लग्गी खाली। हाँ। और बड़ी खुशी मन्नर, बहुत आलर बंगाल नू बअनर कि जे भितरे एन्देर नन्नर, एन्देर मा नन्नर, केरका रहचकन, एरा भी पोलकन, एकासे बेंजरा ईरी बेंजा मनी का दिन। तो और भी अक्कुन जोंख़र पेल्लर एन्देर बअनर, जे ई केचना बारी भी ई मारकिन और बेंजरना बारी भी मारकिन। मेन मारकिन अत्तन ई कि मा बेंजर ई ओक्कोन एन बेंजा गुसन एन्ने बअनर। सामने बाबा निंग्है अन्ने ठीक मा लगी तो नीम रंगीन दिम ओन्द्रा, तो अक्कुन तो रंगीन ही प्रथा चालू मंजा केरा। और हाँ, पहले गा एकदम बालका होर, मने हल्दी रंग ही साड़ी गुट्ठी कुरआ लगिया। हल्दी तभियो मना ठीक मनी, लेकिन एके बारे मारकिन इतरा प्रथा चालू रहचा। हाँ, मने दोनों तरह बेसे गही एंग्है ईरका रई, मारकिन किचरी हूँ और हल्दी रंग ही हूँ, किचरी गुट्ठी कुरआ लगियर बेंजरो गुट्ठी बजी। हाँ, हाँ, हाँ। और जे नामे पिंजना, है ना, नामे पिंजना की जे संस्कार बाचके, तो अन्नु ख़ेस्सन अम्म नू सजनर, है ना। पहान सजदस ते जे मुद्दालर रअनर, आर सजनर, तले अइय्या एन्दरा नू एरनर, ख़ेस्सन सजनर के अम्म नू? अम्म नू नामे गुट्ठिन पिंजनर, जेका नामे ती, नेख़य नामे ती, पहला अक्षर मने मंगरा। हाँ। तो मंगरा ही नामे ती, मंगरा धरा तंग अज्जो अज्जी या अपना खानदान नू मंगरा नामे ती ई होले, मंगरा नामे ती मने चीनर, टिरनर, ती खिलजुन टिरनर, चीनर। अच्छा, मान होआ कि एन टिड्डकन बुधुआ गही नामे ती, है ना? बुधुआ नामे ती एन तीखिल टिड्डकन होले, मने एन एकासे अख़ोन कि एंग्है, मने जे चुनचका नामे आद सही मंजा का अदिम उइना चाही। इदी एकासे पता लगो? पता लगो दूनो सटरो कालो। किरते, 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 किरते मला। हाँ। काले, काले सटरो कालो। मने एंगा के दो ठो तीखिल टिड़ना पड़ा रई, हाँ, दो ठो तीखिल टिड़ना पड़ा रई। ओ, अच्छा, अच्छा। तो एकदम ओन गुसन मनो कालो होले, हाँ, पहला अक्षर बू मन्ना चाही। बा मन्ना चाही। तो मला तो बुधवा दिन मनो नामे, मला तो ई बू हिसाब ती और नन्ना नामे भी मनो, एन्ने पिंजनर। ओ, बड़ा दव एकदम कुँड़ुख़र गही, ए जी, मने नेग बा, और एन्ने चुनचकर ई परंपरा। हाँ। और ओन्टा संस्कार बाचके और खेअना गही संस्कार है ना, मरन संस्कार, अदिन का खैर होरमर दिम अख़नर। अन्नु हूँ इन्द्रिम तेंगा बेद्दे होले मरन संस्कार एन्देर नन्ना। अच्छा, मरन संस्कार नू एम पहिले माने ओत होरदम पई एम ताना, खजरना, खर्चताना और इसुंग नलबना, ई गुट्ठी तो रिवाज रई दिम नम्है। हाँ, हाँ। उर्मी रई, तो एड़पा ती ओथोरना ख़ोख़ा ई मने चाली नू उइना पड़ा रई। तो चाली नू उइदम आ बारी एम अनादि धर्मेसी नामे ती प्रार्थना बिनती नन्दम। जे अनादि मुजुरना मलका, नीनिम धर्मे रअदय बंगायो, हाँ। नीनिम धर्मे रअदय, उर्मी नीन एरा लगदय हो, उर्मिन ती जोड़का रअदय, नीनिम कोहाँ, ई अनादि प्रार्थना नन्दम, और आसी आत्मन मने सौंपदम, जे धर्मेस गुसन इसी आत्मा, हाँ। तालम पन, एन्ने मने भावना नन्दम। ननन की ख़ोख़ा नू तो ई और नियम भी रई, और भी तो नियम ननन की अइय्या ती सोझे मसरा टोंका, मसरा टोंका नू कालन की और मसरा टोंका नू कुछ नियम रई। तो असन आसी जे करतूत कर्तव्य रहचा, एन्देर एका लेखा आल रहचा, दव का मलदव जे भी मना नेकन धर्मेस गुसन ओहरा बिनती नन्दम, भूल चूक जुदी मलदव रअना होले, माने बेकार हिसाब ती आल रअदस होले, आसिन बअदम, हे धर्मेस, हे चाला आयो, हे धरती आयो, नीन क्षमा ननके चिके, जे भी भूल चूक नंजस, और निंग्है कोरा नू होके, निंग्है गुसन होके, बअन की एम असन अर्जी बिनती नन्दम। और दव आल रअना ती, आसी नामे ती ई आल समाज नू बअदम जे ई आल एन्ने रहचा, एन्ने नना बेद्दालिया, कि मास्टरी रहचा, कि प्रधान रहचा, कि सरपंच रहचा, एन्ने रहचा, समाज नू टाइम चिआलियस, ई गुट्ठिन बअन की होरमारिन मने संबोधित नन्ना नन्दम। मने बहुत अच्छा रई, ये सब चीज मने धर्मेस गे सोंपना, है ना, धर्मेस गे सोंपना। अक्कु अजु बिनती नन्नर, मने अना आदि धर्मे पंगायो बअर की, तो अन्नु गा हुबड़ा गुट्ठिन हूँ बअनर मला, नीनिम कुन्दुरतादय, नीकिम परदादय, बेंजदय, चिंजदय, कोहदय, परदय, और खेअना हूँ निंग्है मया ती। हाँ, होदय भी नीनिम। औंगे ना आस गे धर्मेस गे सोंपनर कुँड़ुख़र, तो बहुत कोहा घोख और विचार ईद सोंपना। और इन्द्रिम कत्था, इन्द्रिम संदेश कुँड़ुख़र गे चिआ बेद्दय? और तो एन्दरा चिआ बेद्दोन ई, और एन्ने तो अक्कुन याद भी मल्ला। और दोसरा एन्देर बओन, एम्है समाज। हाँ। हुरमी तरती खतरते, खतरते कालाली। हम देश दुनिया ता कत्थन तो मा बओन, नम्है बंगाल ता कत्थन बओन, उड़ीसा ता कत्था मा बओन, असम ता कत्था मा बओन, नम्है बंगाल ता कत्थन बओन। जे नम्है समाज खतरते, खतरते कालाली, नम्है खल खुड़ी भी बच्चालनर, नम्है मने एड़पा पालिन भी बर्बाद ननालनर, नम्है ई समाज ता, ई एन्देर बअना कुक्के ख़द्दरिन भी दोसरा जैतर बच्चा होआ। बच्चन की होआलनर और एम शिक्षा तरा, सचेत तरा, मने अगुवारा पोल्लालदम, ई गुट्ठिन बहुत एंगन मने अफसोस लग्गी जे हाय रे एम्है कुँड़ुख़र एकसन बेड़ार कानर, एकासे सोच विचार नन्नर, जे अरखी झरा गुट्ठिन ओन्नर मोख़नर और एड़ो बेड़ो मन्नर, ब्रेन गुट्ठिन देन नन्नर, एन्देरगे ई गुट्ठिन व्यवहार नन्नर, ई गुट्ठिन जेतेक उल्ला व्यवहार ननर, ओतेक उल्ला नम्है सोसन बच्चना रनिंग रओ, बच्चा गे सुविधा हक्कोर, ई गुट्ठिन चिंता नन्दन एन। अच्छा, कुँड़ुख़ कत्था के बारे नू इन्द्रिम बआ बेद्दो, कुँड़ुख़ कत्था नू नम्है कुँड़ुख़र मोधरा लगनर, सादरी गुट्ठी कछनखरनर, खाली हिंदी और बंगाली। नम्है तो धरम भी मने चौपट मनाली, संकट नू रई, समाज भी संकट नू रई, नम्है भाखा भी संकट नू रई, नम्है कुँड़ुख़ कत्था भी मोधरा काललनर। तो देश दुनिया ता कत्थन तो इदिन भी मा बओन, एम्है बंगाल नू अक्कुन बंगला और अड्डा अड्डा नू हिंदी, अड्डा अड्डा नू कुँड़ुख़ कछनखरनर, जे कसन कुँड़ुख़ कछनखरनर असन तो एंगन बढ़िया लग्गी, बेसेम लग्गी। जे लेखे कूच बिहार डिस्ट्रिक्ट नू, धापड़ा नू कुँड़ुख़ कछनखरनर बढ़िया लग्गी। नम्है अलीपुर नू तो मतलब ये जलपाईगुड़ी डिस्ट्रिक्ट नू, अलीपुर जलपाईगुड़ी दूगो भाग मंजा तो, आगे तो जलपाईगुड़ी डिस्ट्रिक्ट रहचा, तो अक्कुन अलीपुर ओन्टा डिस्ट्रिक्ट मंजा, जलपाईगुड़ी दू भाग मंजा। तो जलपाईगुड़ी डिस्ट्रिक्ट नू मेटेली, चालसा, इतरा कुँड़ुख़ ती कछनखरनर, सन्नी सन्नी ख़द्दर भी बढ़िया लग्गी। तो अड्डा अड्डा नू बढ़िया मने चर्चा रई। तो ई भी नम्है ओन्टा विशाल हानि मनाली। भाखा गुट्ठिन बर्बाद ननालदम एनिम। निंगा गे बहुत बहुत धइन बखदन ई बग्गे नम्है कुँड़ुख़र गही कत्था ख़ीरी, नेग चार, परब त्योहार और संस्कार गुट्ठी जाको चीजन ख़ोंड़कर ढेर सरियर की तिंगकय और इन्दा बग्गे दव दव कत्थन तिंगकय, समय चिच्चकय, कुँड़ुख़ वर्ल्ड तरती एन निंगन बहुत बहुत ढेर बग्गे धइन बखदन और ओ लग्गी बअदन, ओ लग्गी। हाँ। तो जे अच्छा, और ओन्टा कत्था बआ बेद्दन एन, जे कुँड़ुख़ तो डॉक्टर नारायण उराँव तो टूड़कादस। हाँ, कुँड़ुख़, हाँ, आसिम कुँड़ुख़, कुँड़ुख़ तोलोंग सिकी? तोलोंग सिकी, हाँ। ना, तो आसी किताबन ओन्द्रन की एम रिवाज नन्नम पाड़दम बढ़िया लग्गी, और भी ओन्द्रोम, और भी मने प्रचार ननोम। तो आस और ओन्टा उरखिया केरा जे अइय्या ती दुई किसिम बेसे मने बुझारआ ली। ओन्टा बन्ना लिपि उरखी रई। हाँ, मने शब्द को ई यानी एन्देर बअनर अक्षर गुट्ठी। हाँ, बन्ना, बन्ना। हाँ, एन्देर बअनर, पुना और ओन्टा ईरकन नेट नू। बन्ना लिपि, बन्ना लिपि। बन्ना लिपि, हाँ, हाँ, हाँ। तो एका लिपि बढ़िया मनो, ई तो अतरा तिम डिसाइड मनो, एम तो लिपि ही दरकार, एमन, बंगाल नू। हम तोलोंग सिकी लिपि रअना ती भी एमन ठीक, और बन्ना लिपि रअना ती भी एमन ठीक। तो ठीक रई, इदगा, मने उड़ीसा नू बन्ना लिपिन जोर चिआ लगनर और बाकी इजगो उड़ीसा, झारखंड, इजगो स्टेट रई अबड़ा नू तोलोंग सिकी दिम आलर जोर चिअनर और अदिन हूँ व्यवहार नना लगनर। अन्ने गा इबड़ा लिपि गुट्ठी अक्कुन आलर अरगर सिखिर अक्कुन कुँड़ुख़र टाइम लगो कुँड़ुख़र लग्गी। तो पढ़ाई तो तोलोंग ती मनाली? हाँ, पढ़ाई तोलोंग सिकी ती मना लगी झारखंड। 4-5 हजार रुपया ही किताब गुट्ठिन जोगाड़ नन्ना ही मतलब ई एन है। हाँ, तो अदिन उन्दला के इजगो बरके राँची तरा गुट्ठी। होले असन राँची नू ढेर बग्गे किताब दुकान गुट्ठी रई। हाँ, हाँ। ख़क्खरो कालो हुरमी किसिम की किताब। राँची बरओन होले तो मने निंग्है गने भी जोगाजोग ननोन। ठीक रई, इन्ना ओतनेम कछनखरओत। और ढेर बग्गे धइन बअदन और ओ लग्गी बअदन। अच्छा, ओ लग्गी। दव उल्ला। दव उल्ला।